ओतकी जुवार राखी पुन्नी के दिन दर्शन करे बर, शिव जी के दर्शन करे बर नागलोक से शेष नारायण पहुंचे लग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शेष नारायण चले जा दर्शन करे बर। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। सांस चले जात हे, एती देख ना वो सांप निकले हे। ये दई कथा शेष नारायण, है नी? हजार मुड़ी सांप शिव जी के दर्शन करे बर आहे। शिव जी भोजन पात हे, तब भोजन पात हे तेला छींक पाँव परे के नहीं होय, मैं बता देत। पूजा करत हे, ओला छींक पाँव मत पर। कोन जनी ते कइसे हस न कइसे, ओकर भजन पूजन खंडित हो जाय। कोनो भोजन करत हे, वहू ल छींक पाँव परे के नहीं होय। वो भोजन ल कर ले, तहन उठबे अउ तहन पाँव पर ले। हर समय छींक पाँव परे के नहीं होय कोई ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो भगवान के मंदिर में से ग्रिल लगे रथे, पाँव पर नहीं तू कले पाँव पर अउ जाओ। हर कोई थोरे छी दिही भाई, कोन जनी कइसे आहे न कइसे, भगवान के जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर समय पुजारी नहीं छिए, वो पूजा करही ततके जुवार छिही, अउ पूजा कर डारे तहन गेट बंद कर, ए पार रहे रह, प्रसाद देना हे तोला। किसे? हर समय पुजारी के अधिकार नहीं हे भगवान के चरण ल छिए के, ओकर समय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी हमर शरीर अशुद्धि हे, कइसे आथन न कइसे अउ भाई पवित्र ल थोरे छू देबे। ए बात, एला सबो ल ध्यान देना पड़थे। कोनो ल पाँव परत हस, हाँ, वह बारी डहर ले आत हे तब बोल। अइसन नहीं। प्रणाम करे के घलोक तरीका हे। शुद्धि हो, तब आशीर्वाद फलित होथे। भाई, ते अशुद्धि हस, ओला छी दे, तो वहू अशुद्ध होगे, गड़बड़ होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भोजन पात हे, शिव जी भोजन पाके उठिस ना, तब तो शेष नारायण प्रणाम करे लगे, हर हर महादेव। आव, आव शेष नारायण, कइसे आय? आज राखी पुन्नी महाराज, एकरे सेती तोर दर्शन करे बर आ गेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार सडानंद गजानंद, अउ सडानंद गजानंद प्रणाम करत शेष नारायण, प्रणाम महाराज, शिष्टाचार हे ना। अउ जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ हन त लइका कइसे बने रही? हमन कथन हमर लइका बने बने बने, तोरे में ठिकाना नइ हे। काला लइका बने बने? हमन लइका बने बने कथन। भाई माता पिता बने नइ हे त लइका कइसे बने रही? अभी रामायण होत हे दे, आयोजन करे हो, अउ कई झन लइका मन हा 3 दिन होगे तब ले आयोजन काम में, अउ पहला काम करत हे ना, ओला कई झन गांव के मन देखथे, "ए, काकर लइका हे या?" बने वाह, 3 दिन होगे बहिनी भिड़े, वाह, फलानी फलाना के नइ होथे या, अई ओकरे या, अई दई ददा बने तेकर लइका बने बहिनी, अई एको झन मंद पी के नाली में परे हे त। काकर टूरा रे कथो, ददा त जरहा हे दोकहा, रात दिन पिए तेकर लइका कइसे रही? ए अच्छा काम करबे त नाम होथे, बुरा करम करबे त बदनाम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा मन ल बने लाग, अउ हमन बनबो त हमर लइका बने बन। कइसे? लइका मन के पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आई? सब पढ़ई ल भुला गे लइका मन। हाँ? उसने एक झन माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह। अउ ग्राम संगठन सुकुरदुम हो जाथे। अउ जुड़ जा न बहिनी, 2 लाख निकलही, हव जुड़ जा, तोर ददा छूटही वाला। वो जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा होगे, हव, वो समूह आहे तब ले। लेन वो चाय बना के, वो मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। ते चाय ल बना पी अउ मार घर में रहे रह, वो मीटिंग जही हो। बनिहार नी मिले गा हमर डहर। हव, चल न बहिनी, हे नी? चल न बहिनी, आजेच भर रवि मिल जाव बहिनी, मैं सचिव बने हंव, हे नी? मैं सचिव बने हंव। हव, पइसा निकाले ल जात हंव मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो अनार के आल नी जाने ते अइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हमर गांव डहर भाई, एती सब पढ़े हे गा। हमर गांव डहर कहा। उसने समूह में जुड़े रहय एक झन माता, "ले त बहिनी, बेडराल भर दे।" कबे, "मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों," ते ह कहे। अउ ओकर मेकअप ल देखबे तो कैशियर फेल। उसने समूह में जुड़े रहे, एक झन माता ओकर नानचन लइका, अउ समूह में लेगिन गा, हफ्ता पैसा जमा करत हे, अउ एके दुए झन के जमा करिस हे, वो लइका कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" नानचन लइका नहीं होथे गा, पेंट वेंट ला हेरे ल जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" "हाँ, ले चल बेटा," कहिके लेगिस ओला। अब इकी करवाइस आइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" "घेरी बेरी तो इसने करत रहिबे, चल।" केचकत लेगिस ओला फेर, फेर इकी करवाइस, फेर लानिस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" "ते इहाँ इसने करे बर आहस रे," कहि केचकत लेगिस, समूह वाली मन घुसिया गे, "ये अपन लइका ल कान लाने हो इहाँ, इकी चिकी कथे तेला। हमन मीटिंग नहीं बनत हे।" अउ उसने किहिस त ओला कनौट नहीं लागिस वो। घर में आइस तहन वो महतारी कहे लग गे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागही त इकी जाहूँ कहि झन कबे रे।" "त का कहूँ मम्मी?" "गाना गाहूँ कहि कबे, तहन मैं जान डारहूँ," कहा। "गाना गाहूँ कहि कबे, तहन मैं जान डारहूँ।" कथे, "हव मम्मी," किहिस, वो सीख गे गा। बिहान दिन फेर मीटिंग में गिस, अउ मीटिंग में गिस, दुए झन के जमा करे हे, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस। अब गाना गाबो किहिस त ओकर दई जानत हे गाना काय तेला। समूह वाली मन, "ले चल बेटा," कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, "ई कन नी गातिस, हमू मन सुनतेन।" वो का गाना हे ते थोरे जानत हे, वो तो कोड वर्ड वाला गाना। लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलाव। लुगरा ल कइसे मोटरा के लानथे? कइसे? तीजा सबो जाथे। अउ छोटे लइका ल घलोक लेगथे। वहू लइका ल धर के चल दिन तीजा। अउ नाना ल देखिस लइका खुश हो गे गा। "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा, बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। रात होइस तहन कहे लगे, "नाना," "कइसे?" "मैं तोर संग सुतहूँ भई," किहिस गा। अब ले भई सुत जा, ओकर दई अलग सुत गे, वो गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा टूरा हा। ना ओकर नाना सुते हे, ओला उठात हे, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे जी, नाक बाजत डोकरा के, घटररा भरर, घटरर, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, "अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रबे दई, एकर घटररा फरररा मारत रबे," कही। ता कई झन मन तो एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कहत रहत। अरे कति सांस लिही वो, मर हर जही ते। ता डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जा रथे उंकर नाक। डोकरा मन के घटररा भरर, घटररा भरर, अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करथे, उंकर में कार्बन आ जाथे, कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे, हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट। दई मन के घलोक बाजथे, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा दई मन के। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ त कति ल हवा जही, छेकानी जथे गा, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। अउ हमर हाईवे रोड हे ददा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। डोकरा के नींद परे हे, उठाय लग गे, वो नाती टूरा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "काय?" किहिस नी, "गाना गाबो।" "आधा रात के गाना गाबे तो कहा, सुत, सुत।" सब झन सुते परे हे, अउ वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। "ए, चल सुत।" फेर चपक के सुत, इकी लागही ते सुतही वो। एकेच कनी सोय टूरा फेर उठ गे। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे दोकहा।" "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब सुते परे हे। अबड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर, हई नी, चल सुत।" फेर चपक के सुता दिस। वो काला सुते, एती तेती कलथिस, टूरा फेर उठ गे। नी सकिस त कइसे करही? फेर उठइस, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे दोकहा।" रटपटा के उठ गे डोकरा, आँखी मुंदाय। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अबड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हव।" "अभीच गाबे रे?" "हव।" "त ले मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए सुंदर सुनैना सुलोचना मन प्रणाम करीन। षडानन अउ गजानन ला जानत हे शेष नारायण। वो बेटी मन ला देख के मन आनंद हो गे। कहे लगे, महाराज, ये कन्या मन काकर ए? शिव जी कथे, हमर बेटी हे। या, त तोर तो बेटा के बेटा रहिस का गा? अब ये इंकर छट्ठी म कइसे नहीं बलाए? जादा लड्डू खा दिही कहिके? नहीं, एला ताजे बनाए हंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज राखी तिहार हे, अब बहिनी के दुख भोगत रहिन बेटा मन, एकरे सेती एला बनाए। बड़े बेटी के नाम सुनैना अउ छोटे बेटी के नाम सुलोचना। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। शेष नारायण निवेदन करे लगे, महाराज, मोर घर में अंगना में बेटी नहीं हे, ये कन्या मन ला मोला दे देते गा। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने, उद्दे बनाए हे ना ओला, अउ तुरंत बनाए हे, अउ मंगइया आगे देख, ये कन्या मन ला मोला दे दे। अइसे किहिस नहीं, पार्वती मैया भीतरी में घुसिया गे, हैं? अभी हमर बेटी ल बनाए हे दई, हाथ के एक गिलास पानी नहीं पी हे, अब ये बेलमुड़िया आगे मांगे बर कहा। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने। अवघड़ दानी हे शंकर जी, ओला उद्दे बनाए हे बेटी, तेला मांगत हे। ए कन्या मन ला मोला दे दे महाराज, ते जन्मदाता पिता बन जा, अब मैं हा धर्म पिता बन जाहूं, कइसनो करके दया कर। शिव जी कहे, ले भाई, लेके जा, जा, दान कर देहूं कहि दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ दान करेंव किहिस त तो पार्वती भीतरी में रोए के शुरू हो गे गा। तुमन ला दान में दे दिस बेटी, तुंहर हाथ के पानी नी पियंव बेटी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के, अउ टिपेच में रथे कते आंसू। दाई मन के, ई ही ही किही ते पलल ले बांधा फूट जाय। हमन मन के सोखर्रा पर गे हे ददा, आहा हा कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देन, छोकरा ल आंसूच नहीं हे, काला रो। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। बने बने रथस या फलानी, काला बने बने भका भकरा दिन दे। ऊंचे मारत हे तीजा गे हे तिहां। ओखी ए, ई ही ही किही ते पलल ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू निकलथे त कहां जाथे वो? अउ कट्टा नहर नाली में जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी से बताना। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हन, सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। पार्वती पोटार के रोए लग गे बेटी मन ला, तब बेटी विदा करना कोई मामूली बात नहीं। शंकर जी के घलोक आंख में आंसू आ गे गा। हाँ, अब आंख से आंसू टपकिस ना, त एक आंख के आंसू गिरिस ते का बन गे? भस्म कड़ा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी विदा करे के जुवान पार्वती रोइस नी, शिव जी घलोक रो डारिस। अउ रोइस त एक आंख के आंसू टपकिस हे, ते का बन गे? भस्म कड़ा। अउ एक आंख से आंसू गिरिस ते मुंदरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। एला देखत रहा शेष नारायण। शेष नारायण कथे, महाराज, हाँ, ये का हे? शिव जी कहे लगे, दुख के गहना हे, अउ ये जे धारण करही ना, ओला दुख होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शेष नारायण हाथ जोड़ लिस, महाराज, बेटी ला बांट डारे, ते जन्मदाता पिता बन गे, अब मैं धर्म के पिता बन गे, त ये दुख ला घलोक बांट लेथन, ये भस्म कड़ा के दुख ला ते भोग, अउ मुंदरी के दुख ला मोला दे दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। शिव जी कथे, ले भई ले जा धर। हाँ, मुंदरी ला, हाँ, शेष नारायण पहिर लिस, भस्म कड़ा शिव जी पहिरे, हे नी? अब बेटी ल बिदा करत हे, बेटी ल बिदा करत रहे ततकी जुवान शिव जी कहे लगे, शेष नारायण, कथे, काय भोलेनाथ? बेटी ल बांट डारे, कइसे? मैं जन्मदाता पिता बनेंव, ते धर्म के पिता बन गे, लेकिन लेगत हस बेटी ला, त दमांद ला बने बनाबे ददा। कइसे? मोरो इज्जत ला राखबे, काबर शिव जी के बेटी, त दमांद एरे गेरे मत बनाबे। कहे लग गे शेष नारायण कथे, तोर पांव कसम हे महाराज, दमांद बनहूं, बड़ा वीर दमांद बनहूं। जे युद्ध म मोला पराजय कर दिही ना, लड़ई में जे मोला हरा दिही, उही ल दमांद बनहूं जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। प्रतिज्ञा कर दिस शेष नारायण। काबर वो पृथ्वी ल बोहे हे अउ धरती के वजन ला धारण करे हे, ते नानमुन बीर ए का? अउ ओला जे पराजय कर दिही, तेला मैं दमांद बनहूं, मैं प्रतिज्ञा करत हंव। अइसे किहिस, शिव जी कथे, ले, ले जा। कन्या लेगिस, दोनों झन ला नागलोक लेगत हे। कोन हा? हे ना? शेष नारायण महाराज दोनों सुनैना अउ सुलोचना लेके नागलोक प्रवेश करे लग गे। तब जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैं सब ला हाथ ऊपर जोरदार। ये जीवन ला भगवान ऊपर सौंप दो। रंग रंग के बीमारी आत। कोरोना अभी झपारिस नहीं। हाँ, तो भगवाने के भरोसा हे दादा, कहीं काम नहीं करे, मैं बता देंव। अउ बीमारी आहे ते मइनसे बर आहे, अउ दूसरा जीव बर आहे। कुकुर ला लगे हे वैक्सीन, धुन भैंसा मन ला लगा? केवल मइनसे बर आहे वो बीमारी। ये महाकाल के संदेश हे। देखो, मानव तन धारण करे हो ना, त मानवता में रहो भैया, धर्म में रहो। अधर्म करहू ना, त फेर कई ठन बीमारी हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दूसरा जीव मन बर काबर नहीं आइस कथों गा? हमन मिनरल वाटर पियत हन, ते मन ल कोरोना झपात हे। अउ वो कुकुर हे, काकर जूठा, काकर काठा सब ल खात हे, कहीं बीमारी नहीं होत हे ओला। कइसे? ये कोरोना केवल मइनसे बर आहे। अउ कहाँ ले आहे? चीन ले। त चीन के मन मइनसे थोरे, सांप डेड़ू खाथे अजरहा मन ते। दूसरा जीव ल मार मार के खाबे त बीमारी नहीं आही काय? कइसे? बड़े भाग मानुष तन पावा, हमन उत्तम तन पाए हन। अउ वो छोटे जीव ल मार के खाबे त बीमारी नहीं आही काय? कइसे? जेला खाना हे तेला नहीं खात हन, अउ नहीं खाना हे तेला खात हन। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? बोकरा हा बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाए जाथे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे आदमी, दुखही के मुंह भाग ले बस्साथे ते। अरे बरस वरस नहीं करतिस हे। बिना साबुन के नहाबो ते अशुद्धि लागथे। नहाबो तो सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले निकलत हन त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींच देता, घर ले निकलथन। कइसे? ना तो वो बोकरा बरस करे, ना तो नहाए नहीं, तेला झड़थे आदमी। कइसे? मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही भगवान कसम। तुमन नी पतियाबे नी, काली थूके बर जाबे तरिया, झन नहाबे। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? ते थूक देबे नी, गप गप ले लील दिही ओला। उही ल आदमी खात हे, उला सियान मन हाना बनाए। हत तोर दोखहा, थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस, गड़बड़ हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा, नाइटू वो बरहा। कइसे? वो बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक दूर ले रे बोर्रा के एरिया। ओला झड़थे आदमी। त जेला खाना हे तेला नी खात हन, नी खाना हे तेला खात हन, त बीमारी नी आही त काय आही तेला बता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मानव तन धारण करे तब, अरे पशु ह त पशु च रे भई, उंकर बर आहे का बीमारी? केवल मइनसे बर ए, त मानवता ल समझो, इही रामायण में बता देत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, राम राज में सबला, हे नी, कोई प्रकार के दुख नी होइस कथे नी, तब इही तो राम राज हे का। समझ के मान गे ते मानव, नी मानी ते दानव। कइसे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त मान जाव तहन कोरोना नी आय, मैं बता देत। हाँ, अब मैं एक बात बतात हंव, सब डहर लॉकडाउन रहिस हे। कइसे? मोर कोरोना में लॉकडाउन नी होय, मोर कीर्तन चले। तुमन ल बतात हंव भई, कोनो ल मत बताव, मोला सजा हो जाही नहीं। हमर जंगल डहर कते जाही ड्यूटी में। हाँ, तो छे ठन बम तो हमरे गांव निकले रहिस। वो दिन ले नी जाय कलेक्टर फलेक्टर कोई ड्यूटी में, वो आधा दूर ले लहुट के आ जाथे। अब कोरोना लगी तब मउहा भी नहीं हे हमर डहर तो, जंगल राज में। गांव नी पास, 3 बजे रात के निकलही नी, दिन भर गांव आदमी नी पास। ड्यूटी में जाय पुलिस वाला मन, इहां जोरदार लॉकडाउन के पालन करत हे यार, इहां एक आदमी नहीं, सब झन तो जंगल में हे, दोखहा, गांव काला मइनसे पाबे ते। सब मउहा बिने ल जाय, कइसे? छट्ठी बरी हो जाय तब पूछे, कइसे करबो महाराज? अउ छट्ठी गा हमर घर, एक काम कर, माइक मत लगाबे कहंव, माइक मत लगाबे, अलाउ नहीं, बक्सा ल भीतरी में भीतरा। कइसे? अब सब घर तो आवास मकान, बड़े-बड़े हाल बनाए हे, जोड़-जोड़ के, हे नी? त घर भर के बइठू, हाँ, हमन हमर घर ले रोटी खा के आबो, तोला छीना नहीं हे हमन। ते पाँव आँव झन परबे, अउ सोझ बाय बइठबे, हमन कथा बोलबो, आरती होही, सोझ बाय सैनिटाइजर छीत अउ पइसा ल चघा। हे नी? अउ हमन सैनिटाइजर छीतबो, धरबो, तोरो काम बन गे, हमरो बन गे, खतम कर टेंशन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं तो कोरोना में नहीं रुके हूँ, त अभी काला रुकहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कृपा हे भगवान के, निरंतर कथा चलत हे। हव, इहाँ 2 साल पहिली, गणेश पक्ष में 2 साल हो गे, जवान लइका मन कई फोन करत हे। काय? वो कहाथे, हमला त नइ होय भई, बीमारी के। हाँ, ओमन सुन डारिन ना, दोकहा मन जान डारिन। राम रामायण तिहाँ कुकुर कटा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को हे वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके ओहू मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ल टांगना हे जोरदार, हाथ ऊपर। अउ जे नइ टांगही तेल भक ले देवल। जा सुतबे कहे, भजनेच नइ करबे, काबर रबे? कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। गाव ना, एला चुट, यहू ल उला, यहू ल बजा। त कई झन के ये चलथे, ते नइ चले, ये चलत हे, ते नइ चलत हे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। बाई गॉड दीवानों का दीवाना, दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना, दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर सुनैना सुलोचना ल नाग लोक लेगे लग गे। नागिन कन्या मन देख के खुश हो गे, महाराज, ये कन्या मन काकर ए? कथे, हमर बेटी हे, शंकर जी के बेटी। तब तो सुनैना सुलोचना प्रणाम करत हे, प्रणाम माँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। धर्म माता हे ना, अउ अपन ले बड़े ल प्रणाम करना, अउ पाँव परई सब ले बड़े तपस्या हे। जग हवन करे के जरूरत नहीं हे, बड़े के प्रणाम कर, आशीर्वाद मिल गे। अउ दुश्मन के पाँव पर दे जी, तोला आशीर्वाद से मतलब। कइसे? हव, नी बनत हे तेकर सन पाँव पर दे। माता मन के बनत देरी न बिगड़त देरी। हव, आन गाँव के रही ते मन मिल जथे। आई कोन गाँव रथस दीदी? वा, मैं तो वहाँ धनेली रथंव। आई काकर घर के बहू? उनकर आई, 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 देरानी होगे बहिनी, पाँव पर चल। देरानी जेठानी जुड़ गे। अउ कहीं बजार में फरक पड़ गे, एको ठन बात वा, तोला त अइसे अइसे कहत रहिसे, उनकर घर के हे। बिना सोचे समझे ओकर सन बोलना बताना बंद। अउ संघरही। तुमा सन मुंह फूल जाथे कथे। माता मन के, कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे। तुमा सन मुंह फूलो हे ते। तुमा सन, हे नी? हाँ, हमर गाँव डहर भई, अब एती कइसे होथे तेला हमन का जानत। हमर मन के रखिया बरोबर, काबर खसर्रा वाला अन हमन। ए दे, हाँ, माता मन ला चिक्कन बन, तुमन ला जोरदार बनाए भगवान ह गा, भगवान कसम, चिकना दे हे से। ए मन कहाँचो नी जाए रे, तेकर ले चिकना देथन कही। अउ हमन ला देखत हस नी, हाथ किली बिली। उद्दे, उद्दे रोखवा जी बिहनिया कन बा, फेर पीकी फूट जाथे। हाँ, मैं तो ओकरे सेती अस कटा देंव, बढ़ात रोखा, कोन रोखात हे रोज के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ तुमन ला चिक्कन बना हे, बने भजन करो, अउ जे नी भजे नहीं, त पीकी फूटही भई, मोला मत कबे। कुरूप बनना हे त फेर मत भज, कतक सुंदर बना दे हे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, सुंदर प्रणाम करे लग गे, अउ प्रणाम करी तब समय ऊंचे बितात प्रतिज्ञा करे, प्रतिज्ञा करे तब बेटी मन सज्ञान हो गे हे ना। शेष नारायण निमंत्रण लिख के भेजे लग गे राज राज में, जे मोला युद्ध में पराजय कर दिही, त मोर कन्या सन में ओकरे विवाह करे जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। राज राज में निमंत्रण भेजिस, कते राजा ह शेष नारायण सन लड़ाई करे बर जाही, मरे बर, हजार मुड़ी के सांप सन कोनो लड़ही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की।